पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज आणि आजेरो जो पुण्य स्मरण कार्यक्रम छ, ई आपणे माईती जायवाळ शकुनाबाई अमरसिंग राठोड, आज याडीन 4 वरस वेगे जायेन आणि चौथो पुण्य स्मरणेर कार्यक्रम छ। तो वो जीवेन कधीतरी पुण्य कमी पड करताणी हरिभजनेर कार्यक्रम, रात्रभर नामेरो दान रिय, प्रभाती अन्नदान रिय। कारण की ये संसारेरे धावपळेर माई जीवेन पुण्य करणो वेनी, दान करणो वेनी, कारण ये माध्यमे माईती पुण्यरो दान। अब प्रत्येक तांडेर माई हम जावछा, कधी कधी तिसरो दन वच। अन वही घर करेनी जंगलेर माई, जेन गोरमाटी आपण चुरमो करन काचा। 5-10 लोक चले जावच, म्हणजे आतरा याडी बापेर कटाळो। अरे भाई, ये संसारेर माई कधीतरी आपणे सारू दी चार पाच पत्रेर घर बांधोचू। एकर 1.5 एकर वावर लिदेच, आपणे नानक्याती मोठो किदेच, तो वोरे सारू पच जे साल मरच किंवा जावच, 5-25 हजारेर एखादी तेरवी जर अन्नदान होतो, काही बिगडेनी माय बापू। पण आवडा स्वार्थिक जीवन वेगोच, वो आपणे दोष दचो। जे तेरवी, जे पुण्यस्थिती कार्यक्रम करस। चलो गो, चलो गो। परंतु सज्जनो, चलो गो येरे बास छेचा, वो आपणे सारू काही करण गेच, अन वो ऋणे माईती मुक्त वे सारूच ई खेळ करणो पडच। कना निकळच मनक्या ऋणे माईती, जना आपण नानक्यास नानक्यास वेते। बाप आपणेन खांदे पर लेन सारी तांडो हिंडो। हिंडोनी सेन कल्पना छेनी। पण आपण बापेन खांदे कना वटावचा, जे वेळा पोर निधन जावच। जनारो ऋण वदन फिटच। दुसरो ऋण जेन मुंडन काचा 10 कार्यार माई, 10 दनेर माई, ऊ छोरा आपणे याडी बापे सारू जर लटा देन मुंडन करातो विय, तो ऊ दुसरो ऋण। असो गरुड पुराण भक्कम ऋण केमेले छ याडी बापेर। करताणी सज्जनो, बरेच लोक छे याडी बापेर बरदम मुंडन करी। कारण वो कच की बा, हम याडी बापेन लटा कुकर दा, याडी बापेन लटा कुकर दा। कधीतरी हमने हिंडणो लागच, फरणो लागच। याडी बापे पेक्षा दुसरो ऋण जगेर माई छेनी सज्जनो। करन आबे ताणू आबेलक हमारे हरिभक्त परायण सुभाष महाराज, ओरियांग अनिल महाराज, या आपणेन जतायर समजायर प्रयत्न करच आणि समजाय सारूच गायक कवी छ। कारण आपणे मायर कधीतरी चुक, आपणे मायर कधीतरी वाटचाल चुकेल, ओ रस्ता बलाय सारू नाना रंगेरी चाल, नाना रंगेरो बोलणो, ये आपणेन उपदेश करच। कारण संत को, आपली आई त्या जो असे जागता आणि धन्य माता पिता तयाचिया। काही फरक? म आत उभो छु, तम हेट बेठे छो। म बकबक कररो छु, तम सांभळ रे छो। ज्ञानोबाराया को, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी। बुद्धीर जो कॅपॅसिटी छ, खोट वात छ वोन खर करस। देखाच आपण, खोटी वातच सदर, पिक्चरेर माई, नाटकेर माई, खरोच काही उनुर। तली भरोई लागे देईनी, पण आपणे रक्त भांबाळ दिसावच। येन कच बुद्धिरो वैभव। कारण सज्जनो, बोलेवाळो बोलेर धंदेर माई रच, आपण सांभळे सारू छा, अन भगवान ये जन्मेर माई आपणेन से संधी दिनोच। कान छे ये जन्मे माई, ये कानेती आचो सांभळा। आकी छे ये जन्मेर माई, आचो देखा। मुंडो दिनोच भगवान ये जन्मेर माई, फक्त आचो बोला। न बोलावे अशुभ वाचा आणि संग न धरावा दुर्जनाचा। बस, ए मुंडे माईती फक्त खराब शब्द न निकळ आणि दुर्जनेर संगत न व, ये दी वात जरी आपण ध्यानेम रकाडे तो आपणो जीवन निश्चित सफल वच। करताणी थोडा वेळेवर प्रसंग छ, ईश्वर चरणी प्रार्थना करू छु आणि आजेरो जो कार्यक्रम छ, एन म सुरू करू छु। सद्गुरुनाथ महाराज की, जगदंबे मातोश्री की, पंढरीनाथ भगवान की, मारुती महाराज की। तोन बलाव भरोसण भावे आली। आजो, आजो रे वागे वाली माओ रे। अरे ना बेटी नगारा बाज रे। ए ना वाली माओ रे। आजो, आजो, ऋषि करेवाली माओ रे। तोन बलाऊ मरीवाली माओ रे। तारे ना बेटी नगारा बाज रे। ए विनारी माओ रे। सेवादास महाराजेन प्रार्थना कीधी। संत को, चाले शरीर कोणाची असत्य आणि कोण बोली तरी ना। वा। प्रत्येकेन गरज छ सज्जनो, अन प्रत्येकेन भगवान मन दिनोच, प्रत्येकेन विचार दिनोच। वो विचार आपण काहीतरी फायदा ला। विचार फक्त खाय पुरता छे, विचार पुरता बार जाय पुरता छे। क्षणोक्षणी करा हाची विचार, तरावया पार भवसिंधू। एक जन्मेर बाद आणि मरेरे आंगेरो काही प्रवास। आणि ई प्रवास आपणो कू जाव, फक्त हेर विचार करणो गरजेर, विचारच करो कोनी मन। जतेलक आपण विचार करानी, ओतेलक आपण सुधीर रस्त्यान जा सकाय। कारण को संत की घडी घडी विचार कर, क्षणोक्षणी, एक एक क्षणेम घडी घडी विचार कर, आपण आंगेरो प्रवास करेर, पछी करा तरी कुकर। कारण सज्जनो, विचार करणो गरजेर छ। जो विचार करच, वर आचाराचे निकळच। उचार। जो विचारच करेनी, वर उचाराचे निकळे। उचार म्हणजे बोलणो। जेरो बोलणो सदरगो, वर आचरण सदर जावच। पण जतेलक विचार सदरेनी, उचेलक उचार सदरेनी, जतेलक उचार सदरेनी, वचेलक आचरण सदरे। बस, कतराक दन सांभळू करिया? कतराक दन बोलू करिया? सुधार ले अपना जीवन, बस होगा तेरा भजन। कारण सज्जनो, कान भगवान आचे सांभळे सारू दिनोच, फक्त वो कानेम आचो सांभळाव। कानेम वाईट सांभळो म्हणजे पाप घुसच। आंकी वाईट देखी म्हणजे वोरे माईती पाप घुसच। पाप जीवनेम घुसगो, वो जीवन बिगड जावच, बिगड। मूळ मातु विश्व जननी। हा। सेवा भायारी रकाडी बारी मारा बा। मारे बाबरी रकाडी। आओ, मूळ मातु विश्व जननी। सेवा भायारी रकाडी बारी मारा बा। हे मारे बाबरी रकाडी। मूळ माया तू विश्वजननी। सेवादास महाराजे रकाडी बानी मर्यामा। सेवादास महाराजे रकाडी बानी। सेवादास महाराज नरेर नारी करच, एर पुटेलार कोईतरी शक्ती छ। अब ई नवरात्र चालूच। काई करोच म्हणजे नवरात्रेर माई अन्नेर त्याग करोच। कोई चपलेर त्याग करेच। ए भिया, चपलेर त्याग करेपेक्षा अन्नेर त्याग करेपेक्षा तारमाई एखादी जर व्यसन विय, वोर त्याग कर। तारमाई जर एखादी बोलणेमाई, बकेमाई जर फरक विय, वोर त्याग कर। तारे विचारेमाई जर कधीतरी भावना बदलती विय, वो आचो विचार करेर ई त्याग कर, वो त्याग करानी अन चप्पल पगेम नाकानी। ओती जमेवाळो छे विया, व्यसनेर त्याग कर, जीवन सफल बनाच सफल। तुझ बणा जो बापन याडी। तारे भरोसे परत मारी गाडी। करनाम गाऊ तेरे आधारी मर्या बापुर बना तू। सेवा भायारी गाडी बागी महाराज। मारे बापेरी गाडी। विश्वजननी जगेर चालिता। अन वोरे जातेर माई छ तमार हमार सत्ता। चाले शरीर कोणाचिया सत्ते आणि कोण बोली तोरी विना. बोलवी ऐकवी तो एक नारायणा, अन तयाचेच भजन चुकू नका। बस। हा? लाडकीबाई घनीराम राठोड, ये हमारे भेने संमती चालू विषय पर 51 रुपयाचा और बदल धन्यवाद। करन तम लकन दो। हा, पैसा कमी हे तरी चाललाय। करन सज्जनो, तुझ बना जो बापन याडी। तारे भरोसे परत मारी गाडी। कर नाम गाऊ तेरे आगारी मर्या बापुर। हा भाई, सेवा भायारी गाडी। मारे बापेरी गाडी। जीवनेर माई दी वाते ध्यान रखाडो सज्जन। एक मोतेन ध्यान रखाडो आणि एक भगवंतेन ध्यान रखाडो। काही दुसरेन ध्यान रखाडिया, दी वातेन जर आपण ध्यान रखाडिया, वळो जरी जीवन येतो आपण सुरळ वे जाव। बुद्धीच काम कोनी कररी। एरो कारण छ अनिल महाराज, बुद्धी। आणि का काम कोनी कररी? जरा गीता देखो जरा। तो सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम् ददामि बुद्धियोगं मामुपयान्ति ते। तो सततयुक्तानां, अर्जुन भगवानेर भजन कर, चिंतन कर, चिंतन करेवाळेन बुद्धिरो वो योग दूचु भक्तिरो। तो सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम्। प्रीतिपूर्वक मन भज तू। आणि प्रीतिपूर्वक भजेर बाद वो जीवेन बुद्धिर योग दूच। पछ वो बुद्धि भगवानेर चिंतन करस। वो बुद्धि आचे ठिकाणे पर जान बेसस। वो बुद्धि सत्संग करस। का कोनी आवड रे आपण सत्संग? का कोनी आपण आचे भजन आवड रे? तारीख दे देर बाद म मुकाबला करीस तो महाराज आजो, नी तो वापस। एरो कारण छ, बुद्धिरो देवाळो परमात्मा ऊ छ, बुद्धि चिंतन कोनी कररी, कारण खराब खराब विषय कानेन आवड रे, विषय विषयींचा पडी पाडू। गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला। कळन लो माय बाप। कळियो जन, जन तमने भजन कळिय। वोती भलो वेवाळ छेई। आपणो जो भलो छ, आपण जो सफलता छ, फक्त सत्संगती, आचेर संगती, संतांच्या संगती। के काही हो, दारूवाल्यांच्या संगती। कन कोनी उभरे दे रे तमने, अतरी लायकी छ तमारी। कन कोनी उभरे दे। काही इज्जत छ तमार। पत्नी विय घरेर माई तो इज्जत छेई, किंमत करीन तमार तांडरी तमार। समाजेर माई तमार किंमत छेई, दारूवाळेर किंमत। पाच पंचम जर बेसा तो कोई बेसे देनी, कोई बोले दे। एक स्वतः जीवेर हानी छ ओर माई। तीन हानी छ सज्जनो, तरी आपण वोन छोडानी। पिसा छेनी करन शाळा छोडेवाळ बकम देखे आपण। पिसा छेनी। पिसा छेनी करन शाळा छोडेवाळ बकम देखे। पण पिसा छेनी करन दारू छोडे करन एखादी सांभळे? एखादी तरी। पिसा छेनी फी भरेन करन विद्यार्थी शाळा छोड दिनो होत, काही देखे। पण पिसा छेनी करन दारू छोडे एखादी? कतराक दन सांभळ्यो भजन? हमारे हरिभक्त परायण अनिल महाराज, रेवाळ असोला, महाराजे समुद 51 रुपयाचा बद्दल धन्यवाद। हा, सरपंच साहेब रेवाळ ढोलोमरी, ओनू समती चालू 101 रुपया ओर बद्दल धन्यवाद। शामराव चौधरी, ओनू समती सुद्धा 51 रुपया। भिकाजी जाधव, हा, तमार तांडेरो भावी सदस्य। हा, तू काई उभो रीची काई अंग सा? हा? बेन, बेन। तो वरे समिती 51 रुपया सरपंच साहेब समिती, शेरो धन्यवाद। हा, मन डर लागत होती। हा। एका दुसरो कोई छे का अनिल महाराज? हो नी। करण, हा, पिसा देरोच म्हणजे काई पच। करण समजा लो सज्जनो, हा। येरे सारूच भजनचा संत को भजन पूजन कशासाठी? तर माणसाला माणूस केण्यासाठी। मनक्यान माणूस केया सारू, येर सारू भजन छ। ई जो घरेवाळो छ आब, ये चार छोरा छ। आणि बाप लार छ। 4 वर्षेती पुण्य स्मरण करतो आरोच। पुण्यस्थिती। विचार करो, ये घरेवाळेन काही लाभ छे काई येरो? अनिल महाराज, सुभाष महाराज। 4 वर्षेती आब 2-4-5 हजार रुपया म बी लिदो छू, अनिल महाराज लिदो विय, काही खर्च विय ओरो, काही लाभ छे काई? अरे भा, ऊ लाभ तमार हमार सारू छ। वो 10-20 हजार रुपया जो खर्च छ, तमार हमार सारू छ। घर बेठू लाभ छ, लाभ लो सज्जनो, आणि जीवनेर सफलता रो, सफलता। 1 वरस पुण्यस्थिती कररे कोनी लोक, 3 वरस करते आरे छ। एर बदल याडीरो प्रेम छे, याडीरो। प्रेम। काई कूं रे बा याडी री बात हमारी। हा, काई कूं रे बा याडी री बात हमारी रे, रे गिया दे। हा, काई कूं रे बा याडी री बात हमारी रे गिया दे। काई कूं रे बा याडी री बात हमारी रे। काई कूं रे म याडी री बात। तमार हमार वेगी अंधेरी रात। सज्जनो, याडी बाप जर घरे माई वताणु याडी बापेर किंमत करो। चले जाय एक दन, आपण ओनु गाळी मांगे तो मळेवाळ छेई। जे बेटी बेटान याडी बापेर किंमत छ, जे बेटी बेटा याडी बापेन घरे माई हसाड छ, ओनुर आयुष्य पूर्ण हसेर माई जाव, आनंदेर माई जाव। आणि जो बेटा याडी बापेन रवाड छ घरे माई, मरगे तरी हसेवाळ छेई तम। रोयो जीवनेर माई, याडी बापेर आशीर्वाद, आशीर्वाद। छेनी बोलेवाळो चालेवाळो। ओ काई करेगो मुंडो। वाह भाई वाह। जन डूबर पड़गी रात हमारी। कूं रे बा याडी री बात हमारी रे। याडी चल जाय, एक दन बाप चले जाय, अंधेरी रात वे जाय। अन अंधेरी रात वेर आंग सज्जनो याडी बापेन वळखो एकदम। याडी बाप आंगेर जलमेम छ ढेर तमने। पण याडी बाप कळ छ काई, सुभाष महाराज? कळेनी। फक्त ईज मनक्यारो जन्म छ, येन याडी बाप कळ छ। आंगेर जन्मे सरीक ये जन्मेम जर आपण वागे, याडी बापेन समजन लिदे, पण आंगेर जन्मेम अन ये जन्मेम काही बदल छ काई? हा, काहीच बदल छेनी सज्जनो। करतानी संत को, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पायपाटी, या परी उत्तम किरीटी म्या रचिली नी पारता। करण ये जन्मेर माई भगवान याडी बाप दिनो छ, वो याडी बापेन समज लो सज्जनो। करण चालू विषय पर हमारे हरिभक्त परायण सुभाष महाराज, महाराजे समुद्र चालू विषय पर 21 रुपया ओर बदल धन्यवाद। ओनूर साथोसाथ पंडित बालू चव्हाण, माजी उपसरपंच धोतरा, एनूर सामती चालू विषय पर 101 रुपयाचा ओर बदल धन्यवाद। बस समझ लो, याडी चली गई, बाप चलो जाय। समय कोनी आवा, समय कोनी। दुनियारो लेदारी रो बाप। बुलता परे गिरी मारे बाबा। ए तारे तारू गुम की दिवे आता हमारी। आई पूरे बाबा। दुनियार एरोप्लेन चली गई। अन आज भी वो जागीच। याडी बदल प्रेम, याडी बदल भावना, अन वो जीवन कधीच कमी पडेवाळो छेनी सज्जनो। करण हा, उल्हास महाराज, रेवाळ धोतरा, ये हमारे महाराज समिती 40 पर 51 रुपयाचा बदल धन्यवाद। देखो याडी बापे, ज्ञानेश्वर उल्हास चव्हाण, सरपंच, माजी सरपंच, ओनू समिती 40 पर 51 रुपयाचा बदल धन्यवाद। कळन लो सज्जनो, कारण याडी बाप चले जाय, ये पुन्हा मळेवाळ छेई। आंगेर जन्मेम याडी बाप छ आपणेन, पण समझेवाळ छेई। आंगेर जन्मेम भगवान कान दिये तमने, पण कानेती भगवानेर भजन सांभळतो आयेनी। आंगेर जन्मे, ये जन्मेम सांभळतो आव। आंगेर जन्मेम हात दच भगवान, पण वो हातेती झाड वड करतो आव, दान करतो आये। कारण ज्ञानोबाराया को, हात होतील खुले, अरे पुढील मोकटे गळे, करुनी घाली सकळे दान दे। पागल छ काई, वेंडो छ काई? एक दन ई प्रसंग आय तमारो। हात होतील खुले, हात खुले वे जाय, पॅरालिस वे जाय। दान कोनी करतो आव, धर्म कोनी करतो आव। कधी जातू कोनी आव सज्जनो, कारण जते दाणू जीवेर माई हिम्मत छ, वते दाणू वाया मत जाय, वाया मत। एक दन ई जीवन रूपी जोत वलाय, जोत। जातू आयेनी रे, जे वेळा 25 वर्षेर वेते, आप 65-70 वर्षेर वेगे। कतराई रुपया दिया तो जाया वापस? कोनी जातू आव। कारण सज्जनो, तरुणपणो छ भगवानेती नातो जोड, जीवन आतो छ भगवानेती प्रेम कर, प्रेम। वाया जायनी, वाया। काई कुरे बारी रे वात हमारी। काई कुरे बारी रे वात हमारी रे। ए दुनियारो लेदारी रो बाप। ये दानार दिनी भुलाता बाप। रे गी जागे, रे जागे बाबा। आई पुरे मारी रे। करतानी थोडा दनेर प्रवास सज्जनो। तमने को आपणो जो जीवनेरो प्रवास छ, ई टिकटे छ क वयमाने छ? को बने काई? सोपी वात छ नी? सोपा छ नी? आपणो जो प्रवास छ जीवनेरो, ई टिकटे पर छ क वयमाने पर? हा? टिकटे पर छ के? हा। जते ताणू टिकट छ, बरोबर छोरो, वते ताणू प्रवास। हा, बरोबर छ। 70 वर्षेर मनक्या जरी वे, पण टिकट संपगो, गाडीरेती उतरणो पडच। 40 वर्षेरो मनक्या छ, पण टिकट संपगो, गाडी हेट उतरणो लाग। बुद्धिवान छो तम जरी। कारण बुद्धीर कॅपॅसिटी छ सज्जनो। कारण आज गरज छ, हमारो टिकट जेदन संप जाय, वदन 40 वर्ष वे तरी कोरेट उतर दी। 30 वर्षेर विया तरी आपण उतर जाय एकदम। भाग्यवान रिया, 85-90 वर्ष ताणू चले जाया, पण एक दन टिकट संप जाय, उतरणो पडिये। उतरे आंग काहीतरी कर, काहीतरी काहीतरी कर म्हणजे काही करा। कदरा को दना रेणो दीवाना। हरि भजन कर लेणो। कदरा को दना रेणो दीवाना। हरि भजन कर लेणो। ए। धरा तो धनारो दियो ना। हे धरा तो धनारो दियो ना। कतराको दन रेणो दीवाना, जत वत मुकाबला कर रेणो। करो मुकाबला। काई होच मुकाबला? नास होच नास। कानेर नास वे जाव तमारी। तमार पिसारा नास वजस। लक्ष्मी छेनी। प्रभाती उठन आपण केरी तरी घरे जाऊचा। आता हम आयचा। हरिभक्त परायण मोहन महाराज पटल्या वरोज घर धुंडे आम आंगाडी। का धुंडे? आपुलकी छ ओर घर। ओर घर खाये पियेर बेसेर आपुलकी हुई, कारण धुंडतो धुंडगो पटल्यार घर कत छ बा, वत गे। कारण की आदर वच वत। जो लक्ष्मी जो छेनी, जेर घर आदर वच, वतच थांबच अनिल महाराज। हा। अन वो लक्ष्मी जर दारूवाळे घर जारीच, वो लक्ष्मी जर गंजिपावाळे घर जारीच, लात मारन जावच तमे। अपमान एरोच नी ओरो। करो विचार तम, जेरे घर तमारो सन्मान वच, वत जान बेसो छो तम। अन जेरे घर सन्मान वेईनी, जावचो काई वत? तमारो कनच केतो रूचु म कनाई बी, जेन 50 वरस वेगे विय, जेन 70 वरस वेगे विय, मन केणु तमने सांभळणु काई गरज? तम तमनेनच को एक दन, मनेन प्रबोधन करो मन, तू आतरा दन को म तमाकू खालदो। तू केला गंजिपावाळे घर चाल, म तारो सांभळगोन चलोगो। तू केला दारूवाळे घर चाल, तारी लार चलोगो म। बस, अब म कूचु जको तू सांभळ। कच काई अनिल महाराज हनु लोक? अरे मनेन समजावो तम, मनेन प्रबोधन करो, तमारो संसार जागे प आवच, बिगड़ो हो मन जागे प आवच, बावचळ बुद्धि तमार जागे पर आवच। कच मन मानीनी, कहा मानीनी? तर मनार प्रयत्नच करो नी। कतराको धनारो दियो ना। ए कतराको धनारो दियो ना। आओ, छेनी रे भियायेरो भरोसो। बेटो पासो। बोल, बोला। सोना मना, ए गाड़ी पोसो। वाह, वाह। के करो दया, करो तमासो। आहा। आती दादा पैसा जाणो दियो ना। कतराको धनारो दियो ना। हरि भजन करा। छेनी रे भियायेरो भरोसो आणि काळ नाकन बेटोच फासो। तोन मन आजे ताणू पोसो, देखरो छु आपणो तमासो। आची जाग बेस जाणो दीवाना, फक्त हरि भजन कर लेणो। भरोसो छेई छा, एर विश्वास छेई। कारण एक अंती आचो कार्य करन लो माय बापो, जीवन सफल वच सफल। वेळा गाडी। गडबडेती वजातो। त्याचा ताकद समजली वजा। वेळा गाडी केलायनी। भले मनक्यान का कळेनी। संत जतागे ऋषी मुनी। कोनी भरे हो दो आजे तारिया। देरो देना दे देरो दियो ना। कतरा दो दला देरो दियो ना। वेळ घडी केन आयेनी। पण भले मनक्यान का कळे? जे चालच नी बोजा, हा। ई तारे भरोसे चालच। तू जर ढिलो चालो, ये कतराई तान मारे तो अर्थ छेई। हा, म संगीतकार बी छु, म पेटी वजाऊ छु, उ झिलकरीच मारो। हा। ओरे काळे काळे वासळी वजाऊ म। निस्त वासळी। जन तो मला सारी तांडो जमावे जाव। से संगीत जमच म नंगारा, ढोलक, पण तारा तरी कोण जमा, पण कमी। पण वोर चाल कसे कळच। कारण वेळ घडी केन आयेनी, भले मनख्यान का कळे। संत जतारेच ऋषी मुनी, चलेगे जको आबे ताणू फरे होटो कोई। चलेगे मायबापो, ए भले मनख्यान समजाव, से भले छा आपण। से आचे छा आपण। पण कधीतरी समजेर कमी तरता लेरेचा, करन जीवन अधोगतीर माई, अधोगतीर माई। मुख दिनो हरि भजन करले। मत सामान त्यागे महाराजा। बोल बापू बोल। संत संगे मा जान फरला। बाबा। वत दादानी तारे काने कोरला। हा। मांगू केरो भलो वच तारो। हरि भजन कराले। हरि भजन कराले। मुख दिनो हरि भजन करलं आणि मतवेरो सामान बागेम भरलं। संत संगेम जातानी फरलं, वत जातानी तारे कानेन कोरलं। कारण सज्जनो, कधीतरी आपणे कानेन समाधान वासो सांभळला, करतानी हुई सेवा। बोलतो बोलतो शब्द रे शब्द वेगे वे, उदाहरण करी तमनी माफी मागू छु। आणि मारे पुरता म अत थांबू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय।